देखी एक जनी अपना पति के लेके बड़ा चिंतित बाड़ी और चिंता के कारण अपना सखी से का कहताड़ी। हम माही मृदुल आप लोगन के सुना रहल बानी, सुनी जा। खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ। दाल भात तरकारी बनवनी गितिया गाई गाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ। मंसूरिया के भतवा बनोनी अलुआ परोरा के सब्जी सजोली। शोभा मंसूरिया के भतवा बनोनी अलुआ परोरा के सब्जी सजोली। शुद्ध घी से दाल छौकली जीरा जराई के शुद्ध घी से दाल छौकली जीरा जराई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ। गंदी गंदी बात माही सीखे टिक टाक पा बात बात खीन से इनका चढ़ल रहे नाक पा। गंदी गंदी बात माही सीखे टिक टाक पा बात बात खीन से इनका चढ़ल रहे नाक पा। हमके गहरी देले हमरो माई के हमके गहरी देले हमरो माई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ। दाल भात तरकारी बनवली गितिया गाई गाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ हरिया घुमाई के चटनी खातिर फेकल बलमुआ। हाँ तो एकदम बानरे बाई।